एक्चुअली मीटिंग रहे मैनेजर हम इनके बीते 1/12/2023 के बागान यूनियन लीडर मन के एक तो नोटिस कर रहे। से नोटिस में लिखल है, नोटिस के कारण है कि जे 49 ठो वर्कर, जे कि हमें के नोटिस में लिस्ट में मन का नाम है, 49 ठो वर्कर के जे माझग्राम और जोगेश चंद्र लिखे जे एक ठो केचाल যেটা दीर्घदिन आगे आज से হয়তো 16-17 साल, 20 साल आगे ऐसा कुछ घटना घट रहे, तो वो घटनाটো माझग्राम का है किससे के जनों? हाँ, जो माझग्राम और जोगेश चंद्र के लेके जे काम के लेके जे मैटर, उकर लेके मैनेजर नोटिस कह रहे। एक्चुअली माझग्राम और जोगेश चंद्र के लेके जेठो के चाल, उकर बारे से मैं जेठो कहे चाहो ना जे 49 ठो जे वर्कर हैं, एक्चुअली माने जखन हमिंग बागान पूर्वपुरुष मन जखन जमीन देवे ना, तो जमीन एक्चुअली हमिंग जोगेश चंद्र, हमिंग के जेठो राणा घोष, हमिंग के जे जोगेश चंद्र बागान के गाइड है, एक्चुअली हमिंग के पूर्वपुरुष, हमिंग के दादा पर परदादा मन हमिंग के जमीन के किंतु जोगेश चंद्र के मालिक राणा घोष की ही हमिन दी। तो देवल के बाद में हमिन किंतु दीर्घ 30-35 साल से हमिन किंतु पीढ़ी बा पीढ़ी हमिन कमाते आवत है, कमाते आवत है इकर, लेकिन कोनो वो नहीं, माने अड़चन नहीं आहे कभी भी। बीच में हमें के 2002 में शायद हमी कर बागान जोगेश चंद्र बंद भी रहे, इकर के जानेन भी हुई। तो बागान बंद जखन होएला तखन हमिन कर जे का कमिटी रहे, रिसीवर रिसीवर कमिटी, माने जे हमी के यहाँ 49 जे वर्कर है, इमन के कहन जे तुहनी के जमीन के जेठो भाग है, बागान के जेठो भाग है, तो इनकर माझग्राम के एरिया में गिरेला, तो तुहिन एक काम करा, बागान तो बंद हुई जाए तो तुहिन माने चल जाओ अपन माझग्राम में, तुहिन काम करा कही के। तो वर्कर माने सोचेन बुझेन, ठीक, हमी के बागान तो बंद है, माझग्राम खुला है, तो हमीन मन हुए जाए के काम करो। एबार 49 ठो वर्कर किंतु माझग्राम में जाए के काम भी शुरू कर ले, काम भी करत रहे। तब जखन हमी के जोगेश चंद्र चा बागान 2009 साल में जखन नया मालिक लेवेला, राणा घोष जखन बेच देवेला पेपर हो, तो नया कंपनी जखन लेवेला हमी के बरेलिया कंपनी, तो वो किंतु पेपर सो ही किंतु हमी के जोगेश चंद्र चा बागान के किनेला। किने के बाद में उठो देखो थे जे मोर 49 ठो वर्कर किंतु मोर माझग्राम में चल जाए काम करे के, लेकिन वो जखन पेपर्स खोल के देखेला, वो किंतु ई सब चीज़ के जांचाई करते करेला। फिर वो सोचल कि नहीं, मोर 49 ठो वर्कर जखन वहाँ चल जाए तो वो तो मोर जोगेश चंद्र के राणा घोष कर गड़ल वो जमीन है के, तो वो तो मोरे भाग है के, तो मोर यहाँ 49 ठो वर्कर का लेकिन माझग्राम में काम करवाए। फिर जे ई 49 ठो वर्कर में से जे मन हमी के आगे जे माने वयस्क माने है, जे मन के राय हो तो रिटायरमेंट भी कोई हो जाए, तो मन के परवर्ती में कोई बेटा या तो बहू ऐसा काम करत है, तो ई मन के लेके मालिक हमी के जे एक नया मालिक है से तो बैठल भी जे तुहनी माने बड़का गाछ के छाया में रहबा या छोटका गाछ के छाया में रहबा? कारण तुहिन तो जमीन दिया राणा घोष के, जोगेश चंद्र के जमीन दिया तुहिन तो, और माझग्राम के जमीन नहीं दिया, तो तुहिन माझग्राम में काले काम करबा? तुहिन जितना वर्कर है, तुहिन सब रिटर्न चल आवा जोगेश चंद्र में, कारण तुहिन का बड़का बागान में जे फैसिलिटी मिली हो तो प्रोजेक्ट बागान में नहीं मिली, ऐसा कही कि मन के कहल। कहे के बाद में मन भी सोचें जे हाँ, हमिन तो जमीन दी जोगेश चंद्र के, हमिन तो और जे माझग्राम के मालिक है उके तो हमिन जमीन नहीं दी कही कि मन भी सोचें बुझें। 49 वर्कर जेठो है, उमन इमन बातचीत के माध्यम से इमन फिर से जखन बागान खुलल 2009 साल में, तखन किंतु इमन के फिर से आनल जाएला जोगेश चंद्र में। से घर से लेकर आज 2023 के हमिन आज दिसंबर के आज 15 तारीख रनिंग चालू थे, तब से हमी कर बागान के तो बंद नहीं, हम खुले है तब से, किंतु इमन काम भी करत है। और इकर में जे जे माने रिटायरमेंट हुई है, से मन इमन कर किंतु विशेष एक ठो बात है कि हमीन जे जोगेश चंद्र में जमीन दी, उकर पर्पस में किंतु हमीन के काम मिले, जे कि इमन का प्रूफ है, जे सबसे बड़का प्रूफ हमीन के का है जे हमीन के पीएफ आईडी है। जब जमीन नहीं दो तो हमीन के काम नहीं दिए नहीं, तो मालिक के नियम है कि जब जमीन देवे फिर हमीन के काम देवे, काम है तब तो हमीन के पीएफ आईडी है। और जे जे मन रिटायरमेंट हुई है, जे मन पीएफ ग्रेजुएटी पा है, उमन किंतु जोगेश चंद्र में ही पा है। तो एखन जे हमी के पुराना मैनेजर जे दीर्घ हमी के 2009 से जे हमी के बागान खुले के बाद में जे मैनेजर रहे, वो मैनेजर किंतु बीते हमी के 2023 में शायद व 2022 के लास्ट मंथ में बा या तो इस साल के फर्स्ट मंथ में जाएला। उकर बाद नया जे मैनेजर आवेल, ई मैनेजर के रावल हमी के 7 से 8 महीना हुआ थे। ई मैनेजर का बुझेल, का सोचल, हमें नहीं जानेला। उकर बाद में ई हठात उ सब फाइल के खोल के ई नोटिस में इशू करेला जे मोर बागान एखन बहुत लूज चलत है, मोर बागान में परिस्थिति खराब है, से मोय ई माझग्राम के जे 49 ठो वर्कर है, इमन के मोय और मोर जोगेश चंद्र में मैं पालेक नहीं सकबो। से मैं तुहिन के मैं नोटिस देवत हूँ, मैं तुहनी के जानकारी देवत हूँ जे मैं आगामी दिसंबर के 18 तारीख के बाद तुहनी के मैं जोगेश चंद्र में काम नहीं देवे सकबो। तुहिन मतलब मोर मैप में, मोर ई फाइल में मोके तुहिन के जमीन के पेपर्स नहीं मिलो थे, मोके जमीन नहीं मिलो थे। तुहिन मोर ले जमीन आइन के दवा होले, किंतु मैं तुहनी के काम देबो। ऐसा तो नहीं होएला। हमीन के पूर्वपुरुष जमीन दी है, तब तो तुम मोके काम दिले। एखन तोर जमीन हेरे बा कहीं खोई जाए बा नदी में बही जाए, से तो तोर मैटर है के कारण हमीन पेपर्स हो तो के जमीन दी ही, तब तो तोय हमीन के काम दी सका। नया मैनेजर है के ई नोटिस इशू कही रे जे तू इनके मैं काम नहीं देबो। एखन 30-35 साल काम रनिंग करे के बाद में तो मोके काम नहीं देबो, ई तो कोनो आइन में नहीं के। से हमीन आइन के सहारा लेके हमें सबसे पहले बीडीओ सर के चिट्ठी कर ले, कारण ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर हमीन के हिये है, हमीन के क्रांति में है। से हमीन बीडीओ सर के भी चिट्ठी कर ले, संगे संगे क्रांति आउटपोस्ट के चिट्ठी कह रही। हमीन एलसी, डीएलसी, माल थाना, हमें सब जगह चिट्ठी कह रही जे हमीन 49 ठो वर्कर आज बेघर हो जाता है, इमन अपन रोजी रोटी से वंचित हो जाता है। आज इमन के सर से छत उठ जाए वाला है से, लेकिन हमीन आइन के सहारा लेवत ही। हमीन के बड़े बड़े ऑफिसर मन है, आज उमन के सहारा से लेकर हमीन आइन के माध्यम से ही हमें लड़े के चाहिए जे आइन का कहेला। हमीन के सब कुछ रहते हुए हमीन के पीएफ आईडी है, हमीन पीएफ ग्रेच्युटी यहाँ से पाते, हमें रेशन पानी यहाँ से पाई, हमीन यह बगान कर वर्कर है कि फिर आज हमीन के नया मैनेजर आए कि हमें की सब चीज़ से वंचित करे खोजो थे। से हमीन आइन के सहारा लेके हमें बीडीओ सर के चिट्ठी कर रही। वो पर्पस में बीडीओ सर आज किंतु मैनेजर और हमीन के यूनियन लीडर और यहाँ वर्कर्स बन के लेके आज एक मीटिंग भी कॉल कर रहे। हमीन वो मीटिंग में ठीक पक्का 3 बजे हमीन अटेंड भी हो, लेकिन हमीन के मैनेजर घंटा डेढ़ घंटा आगे ईमेल करेला बीडीओ सर के जे मोर कुछ प्रॉब्लम है, मैं डीबीआईटी जाऊँ, मैं आवे नहीं सकबो कही के। तो बीडीओ सर के यहाँ नहीं आलक मैनेजर। फिर बीडीओ सर हमें के आश्वासन दिलक जे ठीक है, आज तो मैनेजर नहीं आलक, वो हमीन के बैठल में संगे संगे वो मैनेजर के ईमेल करलक जे मैं कल ठीक 1:30 बजे मैं मैनेजर के चिट्ठी करत हूँ, तो इन भी 6-7 जन रहबा, ओकर बाद यहाँ बैठ के कोनो सुलह निकलाल जाए। तो रौरे मन कर एखन का दाबी है, का चाहल रौरे मन? हमीन के जेठो दाबी है जे 49 ठो वर्कर हमीन जे जोगेश चंद्र हमीन राणा घोष के जमीन दी है। हमीन इतना जाने हमीन जोगेश चंद्र के वर्कर है कि हमीन ना माझग्राम के जानीला और ना सुकुमार दास के जानीला, वहाँ कर मालिक के हमीन नहीं जानीला। हमीन जानील जोगेश चंद्र के। हमीन चाहिला जे 49 ठो वर्कर जेके रोजी रोटी जोगेश चंद्र में, ईमान के रोजी रोटी जाते वंचित ना हो जाए, ईमान वो रोजी रोटी से वंचित ना हो जाओ, ईमान के काम नहीं छिनाए जाओ से। लेकिन हमीन के दाबी ये है जे ई वर्कर मन के जे काम है से पुनराय हमीन के जोगेश चंद्र में ईमान के ई काम ठो मिलो। रौरे मन के ये जोगेश चंद्र चाय बागान का मैनेजमेंट कोनो बात ई बात लेके कोनो चर्चा करे के लिए रौरे मन के कोनो बुलाए रहे? हमीन खुद वर्कर मन के लेके जाए रही, तो जाल कर बाद में वो स्वीकार ले थे जहाँ जमीन हिया है मैं जानो ना, लेकिन जमीन एखन कहाँ है मैं नहीं जानो, तो से तुम जमीन खोज के निकला दो फिर मैं काम देबो। तो हमीन कहली ठीक है, ऐसा तो नहीं होएला, तो जे कि नोटिस कही रहीस हमें निकाल के जाए तो नोटिस कही रहीस नहीं होएला, जमीन है तो स्वीकार करो थी तो आइन के माध्यम से चल। हमीन के जैसन वर्कर मन के, लेकिन हम के लेबर कमिश्नर है, डिस्ट्रिक्ट लेबर कमिश्नर है, तो उमन के माध्यम से चल बा वीडियो में चल बा डीएम डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट जगह चल हुआ बैठीला, तो वो प्रशासन लेवल के किंतु कोनो के चिट्ठी नहीं कह रहे। वो सिर्फ हमीन के सेंट्रल यूनिट के और हमीन के बागान के यूनियन लीडर मन की चिट्ठी कही रहे। तो हमें निकाल लेकिन सुलह निकला जाए रही, पर बागान में वो हमीन से कोनो कॉम्प्रोमाइज करे नहीं चाहला, से हमीन आइन के सहारा ले ली। अच्छा, ये विषय लेके होले आप बैठक और का भाई? कल। कल बैठक। आगामी कल। अच्छा, रौरे के परिचय ठो बताओ। मोर परिचय मोय मुक्ति सोरेन, मोय चेंगमारी ग्राम पंचायत पंचायत मेंबर और साथ ही TC TCB S U मैं वर्किंग प्रेसिडेंट।